ସବୁ ଅପେକ୍ଷାର ଅନ୍ତ ଘଟିଲା। ଫାଇନାଲି +2 ବୋର୍ଡ଼ ଏକ୍ଜାମ୍ 2026 ପାଇଁ ସୁପର ସିଲେକ୍ସନ୍ ଏଜୁକେସନ୍ର 2 ମାର୍କିଆ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଗଲା। ପିଲାମାନଙ୍କ ଡର ବର୍ତ୍ତମାନ ସମସ୍ତେ ହଟେଇ ଦିଅ ମୁଣ୍ଡରୁ, କାରଣ ଏଜୁକେସନ୍ରେ ଆଉ ଚିନ୍ତା କରିବାକୁ ପଡ଼ିବନି ତୁମମାନଙ୍କୁ। ଏଜୁକେସନ୍ର ସୁପର ସିଲେକ୍ଟେଡ୍ 2 ମାର୍କିଆ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଗଲା। ୟାରି ଭିତରୁ ସବୁ କୋଶ୍ଚିନ୍ ତୁମର CHSରେ ପ୍ରିପେୟାର ହେଉଛି। ସବୁ ବର୍ଷ ୟାରି ଭିତରୁ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସୁଛି। ପୂର୍ବରୁ ଅଲରେଡ଼ି ଯେଉଁମାନେ ଦେଖିନ 3 ମାର୍କିଆ ସିଲେକ୍ସନ୍ ପ୍ରଶ୍ନ ଯାଇକି ଦେଖିଦିଅ। ଏଜୁକେସନ୍ର ଅଲରେଡ଼ି ଅପଲୋଡ଼ ହୋଇସାରିଛି, ପଲିଟିକାଲର ଅପଲୋଡ଼ ହୋଇସାରିଛି। ସବୁ ସବଜେକ୍ଟର 20 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ଆମର ସିଲେକ୍ସନ୍ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଯିବ। ତୁମମାନେ ଜମାରୁ ବି ମିସ୍ କରିବନି। ଏକ୍ଜାକ୍ଟ ଏଇଥିରୁ ହିଁ CHSE କୋଶ୍ଚିନ୍ ବାର ରିପିଟ୍ କରୁଛି, ପ୍ରିପେୟାର ବି ହେଉଛି। ଏଗୁଡ଼ିକ ତୁମର ପାଇଁ ଏକ୍ସପେକ୍ଟେଡ଼, ସିଲେକ୍ଟେଡ଼ ଏବଂ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହୁଛି। ପ୍ରଥମେ ଆମେ ଦେଖିବା ୟୁନିଟ୍ 1ର 2 ମାର୍କିଆ ସିଲେକ୍ସନ୍ ପ୍ରଶ୍ନ। ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ମୌଳିକ ଶିକ୍ଷାର 2ଟି ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଲେଖ। ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଯାହା ପିଲାମାନେ ବିଶେଷତ୍ୱ ସେୟା। ଯଦି କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଲା ମୌଳିକ ଶିକ୍ଷାର 2ଟି ବିଶେଷତ୍ୱ ଲେଖ, କୋଶ୍ଚିନ୍କୁ ବୁଝିକି ଆନ୍ସର ଲେଖିବ 2ଟା ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ। ନେକ୍ସଟ 2 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଗୋପବନ୍ଧୁଙ୍କ ମତରେ ଶିକ୍ଷାର ଯେକୌଣସି 2ଗୋଟି ଲକ୍ଷ୍ୟ ଲେଖ। ଗୋପବନ୍ଧୁଙ୍କ ମତରେ ଶିକ୍ଷାର ଯେକୌଣସି 2ଗୋଟି ଲକ୍ଷ୍ୟ ଲେଖ। 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଶିକ୍ଷାର 2ଟି ଲକ୍ଷ୍ୟ ଲେଖ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଶିକ୍ଷାର 2ଟି ଲକ୍ଷ୍ୟ ଲେଖ। ଏକ୍ଜାମ୍ରେ ଏଇ ଟାଇପ୍ର ପିଲାମାନେ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିବ, ଏକ୍ଜାକ୍ଟ ଏଇ ଟାଇପ୍ର କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିବ। 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ରୁଷଙ୍କ ଯେକୌଣସି 2ଟି ଶିକ୍ଷାଦାନ ପ୍ରଣାଳୀ ଲେଖ। 5 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ମୌଳିକ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ପତନ ହେବାର 2ଗୋଟି କାରଣ ଲେଖ। 6 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କ'ଣ, ଏହାର 2ଟି ଲକ୍ଷ୍ୟ ଲେଖ। 7 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ନାସ୍ତିବାଚକ ଶିକ୍ଷାର ଅର୍ଥ ଲେଖ। ରୁଷଙ୍କ ନାସ୍ତିବାଚକ ଶିକ୍ଷାର ଅର୍ଥ ଲେଖ। ଯଦି ବି କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଲା ନାସ୍ତିବାଚକ କ'ଣ, ତାହେଲେ ପିଲାମାନେ କନଫ୍ୟୁଜ୍ ଜମା ହେବନି, ଜମାରୁ ବି କନଫ୍ୟୁଜ୍ ହେବନି। ଆନ୍ସର ଯାହା ଜାଣିଛ ନାସ୍ତିବାଚକ ଶିକ୍ଷା ବିଷୟରେ ଆଟେଣ୍ଡ କରିକି ଆସିବ। ହେଲା, ଆଟେଣ୍ଡ କରିଥିଲେ ତୁମକୁ ମାର୍କ ଦେବେ। ଯଦି ଛାଡ଼ି ଦେଇକି ଆସିବ, କୋଶ୍ଚିନ୍ ବୁଝିପାରିବନି ନାସ୍ତିବାଚକ ଶିକ୍ଷାର ଅର୍ଥ କ'ଣ, ନାସ୍ତିବାଚକ କ'ଣ ତୁମେ ପଢ଼ିଛ, ନାସ୍ତିବାଚକ ଶିକ୍ଷାର ଅର୍ଥ କ'ଣ। ଯଦି କୋଶ୍ଚିନ୍କୁ ଡରିକି ଛାଡ଼ିଦେବ ତାହେଲେ ମାର୍କ ପାଇବନି। ଆଟେଣ୍ଡ କଲେ 2ରୁ 2 ତୁମେ ପାଇବ। ନେକ୍ସଟ 8 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଜନ୍ ଡୁଇଙ୍କର ଯେକୌଣସି 2ଟି ଶିକ୍ଷାଦାନ ପ୍ରଣାଳୀ ଲେଖ। କେଉଁ ପ୍ରଣାଳୀ ସେ ବାହାର କରିଥିଲେ? ପ୍ରୟୋଗବାଦର ପ୍ରକଳ୍ପବାଦ ଏବଂ ପ୍ରୟୋଗବାଦ 2ଟି ସେମାନେ ପ୍ରଣାଳୀ ବାହାର କରିଥିଲେ। 9 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଅନୁସାରେ ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତି ଗୁଡ଼ିକ କ'ଣ? 10 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ସତ୍ୟବାଦୀ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ଅସଫଳ ହେବାର 2ଟି କାରଣ। ସ୍ଥାନୀୟ ଲୋକମାନଙ୍କର ଅସହଯୋଗ, ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ଥିଲା? ଗୋଟେ ହେଲା ସ୍ଥାନୀୟ ସରକାରଙ୍କ ଅସହଯୋଗ, ମାନେ ସ୍ଥାନୀୟ ଲୋକମାନେ ଅସହଯୋଗ କରିବାରୁ। ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ସରକାରଙ୍କର ଦୁଷ୍ପ୍ରାପ୍ୟ ଭାବନା, ମାନେ ସରକାର ସେଇ ସତ୍ୟବାଦୀ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଦୁଷ୍ପ୍ରାପ୍ୟ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖୁଥିଲେ, ଖରାପ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖୁଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ବି ଅସଫଳ ହୋଇଥିଲା। 11 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଆଉ କର୍ମକୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷା ଉପରେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉଥିବାରୁ ସେଥିପାଇଁ ବି ଅସଫଳ ହୋଇଥିଲା। ରୁଷଙ୍କ ଶିକ୍ଷାନୀତିରେ ପ୍ରକୃତିର ତ୍ରିବିଧ ଅର୍ଥ, ଭେରି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ରୁଷଙ୍କ ଶିକ୍ଷାନୀତିରେ ପ୍ରକୃତିର ତ୍ରିବିଧ ଅର୍ଥ କ'ଣ? 12 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ସତ୍ୟବାଦୀ ଶିକ୍ଷାର 2ଟି ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଲେଖ। ୟୁନିଟ୍ 1ରେ ଟୋଟାଲି ଆମେ 12ଟା ଦେଖିଲେ ସିଲେକ୍ଟେଡ଼ 2 ମାର୍କିଆ ପ୍ରଶ୍ନ। ବର୍ତ୍ତମାନ ୟୁନିଟ୍ 2ର ଦେଖିବା। ସବୁ ୟୁନିଟ୍ରେ ପିଲାମାନେ ଟୋଟାଲି 4ଟା ୟୁନିଟ୍ରେ 48ଟା 48ଟା ପ୍ରଶ୍ନ ମାତ୍ର 2 ମାର୍କିଆ ଦିଆଯାଉଛି ସିଲେକ୍ଟେଡ଼। ତା ସହିତ 3 ମାର୍କିଆ ପୂର୍ବରୁ ସିଲେକ୍ଟେଡ଼ ଦିଆଯାଇଛି। ଏ ଦୁଇଟାକ ଯଦି ତୁମେ ପଢ଼ିକି ଯିବ 2 ମାର୍କିଆ ସିଲେକ୍ସନ୍ 3 ମାର୍କିଆ ସିଲେକ୍ସନ୍, ତାହେଲେ ମୁଁ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେଇଦେବି ତୁମେ ସବୁତିକ କୋଶ୍ଚିନ୍ ଆଟେଣ୍ଡ କରିକି ଆସିବ। ସବୁତିକ କୋଶ୍ଚିନ୍ 2 ମାର୍କିଆ 3 ମାର୍କିଆ ସବୁ କୋଶ୍ଚିନ୍ ଆଟେଣ୍ଡ କରିକି ଆସିବ। କାରଣ ହୁଏତ ମୁଁ ଏଠି ତୁମକୁ ଯେଉଁ କୋଶ୍ଚିନ୍ଟା ଦେଖ, ମୁଁ ଏଠି ତୁମକୁ ଗୋଟେ କୋଶ୍ଚିନ୍ ଦେଇଛି, ସତ୍ୟବାଦୀ ଶିକ୍ଷାର 2ଟି ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଲେଖ। ଏଇଟା ଯଦି 3 ମାର୍କିଆ ଆସିଗଲା ସତ୍ୟବାଦୀ ଶିକ୍ଷାର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ, ତୁମେ ଆଟେଣ୍ଡ କରିପାରିବ କି ନାହିଁ? ଯଦି ମୁଁ ତୁମକୁ ଦେଇଛି 3 ମାର୍କିଆରେ ମୌଳିକ ଶିକ୍ଷାର ପତନର 5ଟି କାରଣ ଲେଖ, ଯଦି ଏଇଟା 2 ମାର୍କିଆ ଆସିଗଲା ମୌଳିକ ଶିକ୍ଷା ପତନ ହେବାର କାରଣ 2ଟି ଲେଖ, ଆଟେଣ୍ଡ କରିପାରିବ କି ନାହିଁ? ତେଣୁକରି 2 ମାର୍କିଆ 3 ମାର୍କିଆକୁ ଇକ୍ୱାଲ୍ କରିକି ପଢ଼, ଦୁଇଟାକୁ କମ୍ବାଇନ୍ କରିକି ପଢ଼ ତୁମେମାନେ।
यूनिट 2 रा देखिया। यूनिट 2 रा प्रथम प्रश्न अच्छे शिक्षण परिपक्वता मध्य प्रभेद बा पार्थक्य दर्शाओ। प्रभेद जा पार्थक्य सेया। 2 नंबर प्रश्न अच्छी अंतर्दृष्टि संपन्न बा अंतर्दृष्टि शिक्षण दुईटी शिक्षागत निहितार्थ। निहितार्थ जा उपयोगिता सेया। अंतर्दृष्टि शिक्षण दुईटी उपयोगिता बा निहितार्थ लेख। 3 नंबर प्रश्न शिक्षण दुईटी स्वरूप लेख। शिक्षण दुईटी स्वरूप लेख। 4 नंबर प्रश्न अभिप्रेरणा शिक्षण किपरि सहायक हुए। अभिप्रेरणा शिक्षण किपरि सहायक हुए। 5 नंबर प्रश्न शिक्षण को प्रभावित करुथिया जेकोसी दुई गोटी उपादान लेख। शिक्षण को प्रभावित करुथिया दुईटी कारक बा उपादान लेख। 6 नंबर प्रश्न अच्छी प्रयत्न प्रमाद शिक्षण तत्वर शैक्षिक निहितार्थ बा शैक्षिक मूल्य वर्णना कर। वर्णना करने दरकार नहीं, तुमको दुईटा शैक्षिक मूल्य दुईटा पॉइंट लेखार अच्छी। प्रयत्न प्रमाद शिक्षण तत्वर शैक्षिक मूल्य लेख। 7 नंबर प्रश्न अच्छी संरचनात्मक शिक्षण दुई गोटी वैशिष्ट्य लेख। संरचनात्मक शिक्षण दुईटी वैशिष्ट्य लेख। 8 नंबर प्रश्न शिक्षण फलाफल नियम कौन। शिक्षण फलाफल नियम कौन। 9 नंबर प्रश्न प्रस्तुति नियम कौन। प्रस्तुति नियम कौन। 10 नंबर प्रश्न यहाँ तुम अंत अभिप्रेरणा और बाह्य अभिप्रेरणा मध्य पार्थक्य। अंत अभिप्रेरणा और बाह्य अभिप्रेरणा मध्य पार्थक्य दर्शाओ। तार डेफिनेशन लिखिकी दुईटा एग्जाम्पल यार गोटे तार गोटे देदेव। नेक्स्ट 11 नंबर प्रश्न अच्छी अंतर्दृष्टि शिक्षण कौन। अंतर्दृष्टि शिक्षण कौन। 12 नंबर प्रश्न अच्छी अभिप्रेरणा अर्थ दुई गोटी कौशल लेख। अभिप्रेरणार अर्थ अभिप्रेरणा सृष्टि दुईटी कौशल लेख। नेक्स्ट आम देखिए 3 नंबर यूनिट। 3rd यूनिट प्रथम प्रश्न अच्छी कलापट्टा अभियान कौन। कलापट्टा अभियान कौन। सेकेंड अच्छी 2 नंबर प्रश्न अच्छी प्राथमिक शिक्षार अपचय कौन। क्वेश्चन आसपारे अपचय कौन। क्वेश्चन आसपारे प्राथमिक शिक्षार अपचय कौन। दुईटाक सेम। 3 नंबर प्रश्न अच्छी मूल्यबोध शिक्षार दुईटी लक्ष्य बा उद्देश्य लेख। मूल्यबोध शिक्षार दुईटी लक्ष्य बा उद्देश्य लेख। नेक्स्ट 4 नंबर प्रश्न अच्छी आबद्धता कहले कौन बुझ। आबद्धता कहले कौन बुझ। 5 नंबर प्रश्न अच्छी विद्यालय कंप्यूटर दुईटी उपयोग बा व्यवहार लेख। विद्यालय कौन पे कंप्यूटर को व्यवहार करा जाए तार दुईटा व्यवहार लिख। 6 नंबर प्रश्न अच्छी शिक्षा सूचना प्रजुक्ति विद्यार जेकोसी दुईटी प्रयोग बा व्यवहार लेख। शिक्षा सूचना प्रजुक्ति विद्यार जेकोसी दुईटी प्रयोग बा व्यवहार लेख। 7 नंबर प्रश्न अच्छी स उदाहरण सह मूल्यबोधर जेकोसी दुईटी प्रकार भेद उल्लेख कर। स उदाहरण सह मूल्यबोधर जेकोसी दुई गोटी प्रकार भेद उल्लेख कर। 8 नंबर प्रश्न देखिए। 8 नंबर प्रश्न अच्छी सार्वजनीन प्राथमिक शिक्षा नाम लेखा दिग को उल्लेख कर। सार्वजनीन प्राथमिक शिक्षा नाम लेखा दिग को उल्लेख कर। 9 नंबर प्रश्न अच्छी परिवेश प्रदूषण दुई गोटी कारण लेख। परिवेश प्रदूषण दुई गोटी कारण लेख। 10 नंबर प्रश्न अच्छी अंतर्देशीय बुझामणार विकास जेकोसी दुईटी सह पाठ्यक्रम कार्यक्रम लिख। 2 मार्किया प्रश्न पे लेंदी आसो। लेंदी आसो मॉडरेट टिक आसो बट तुमको डरबार ना। क्वेश्चन बहुत इजी आसो टिके लेंदी क्वेश्चन आसो। 11 नंबर प्रश्न अच्छी इतिहास भूगोल विषय जातीय संहति भावना सृष्टि करने गोटे गोटे उदाहरण दियो। किभली इतिहास भूगोल विषय जातीय संहति सृष्टि हो पार तार गोटे एग्जाम्पल देकी लिख। 12 नंबर प्रश्न अच्छी सूचना प्रजुक्ति विद्यार दुईटी बाधक बा प्रतिबंधक लेख। यूनिट 3 आम 12टा क्वेश्चन देखीदे सिलेक्शन 2 मार्किया। यूनिट 4 देखा। यूनिट 4 प्रथम प्रश्न अच्छी माध्यमान दुईटी व्यवहार लेख। 2 नंबर प्रश्न अच्छी शिक्षा परिसंख्यान दुईटी व्यवहार। प्रथम प्रश्न माध्यमान दुईटी व्यवहार लेख। द्वितीय प्रश्न शिक्षा परिसंख्यान दुईटी व्यवहार। ये अलरेडी पे 3 मार्किया तुमको दी जाए। 2 मार्किया एक्जाक्ट यही टाइप ही क्वेश्चन तुम हो पारे सिलेक्शन। यही टाइप ही तुम सब वर्ष पड़ुची। तापर नेक्स्ट प्रश्न देखिया। नेक्स्ट प्रश्न अच्छी मध्यमार जेकोसी दुईटी व्यवहार। माध्यमान दुईटी व्यवहार गरिष्ठकर व्यवहार परिसंख्यान व्यवहार मध्यमार व्यवहार यह पढ़ी जाई था।
तापर 4 नंबर प्रश्न अच्छी गरिष्ठकर दुईटी व्यवहार। 5 नंबर प्रश्न अच्छी परिसंख्यानर 3टी स्वरूप लेख। परिसंख्यानर 3टी स्वरूप। 6 नंबर प्रश्न अच्छी निम्नोक्त अश्रेणीकृत बा अवर्गीकृत तथ्यरु मध्यमा निर्णय कर। अश्रेणीकृत माने कौन माने संख्या गुड़िक सठिक भावे नाही। बुझिपारछ अश्रेणीकृत माने कौन संख्या गुड़िक सठिक भावे नाही। 5 पर 7 अच्छी 7 पर 10 अच्छी तांको भितर जो डिफरेंसटा कौन समान रोचे कि रोनी ये देख 5 रु 7 केते अधिक 2 10 7 रु 10 3 अधिक 10 रु 12 केते अधिक 2 अधिक 12 रु 13 1 अधिक माने आंक भितर जो डिफरेंस रोचे एटा केबे समान रोनी से एटा को कौन कह अश्रेणीकृत बा अवर्गीकृत। जदि एभली थिबो तथ्य ताहले तमे सेठी मध्यमा निर्णय करिया सूत्र होची n+1/2। n माने कौन n माने होची नंबर केतटी नंबर अछि गोटे जोड़े 3टा 4टा 5टा 6टा 7टा 8टा केतटा नंबर अछि केतटा टोटल नंबर अछि नंबर अछि टोटली 8टा ताले 8 + 1 / 2 होल इनटू टर्म माने या को भाग कला परे जहाँ आसीबो सेउटा ही सेही संख्याटी हे टर्मटा ही यार आंसर। टर्म माने कौन सेही स्थान 8 1 9 9 / 2 9 को 2 रे काटले केते हबो 4.5 4.5। बर्तमान आउटी बुझेबा देख आमर बाहरला याकू काम एमती आमे करिया द्वारा निर्णय करिया द्वारा आमर टर्म केते बाहरला 4.5। प्रथमे तुमको कौन करियार अछि ना एगुड़ी को छोटरू बड़ क्रमे सजाई की लिखियार अछि किंतु एठी देख सबुगुड़िक सजा होइक अच्छी अलरेडी तेणु 4.5 जो संख्या माने जो संख्याटा आसीबो सेटा हबो तार राइट आंसर। गोटे जोड़े 3टा 4टा गोटे जोड़े 3टा 4टा ताले दी पटु देखिले 4 4टा 8टा संख्या ताले आंक मझी पार्टटा ही 4.5 हो 12 आउ 13 रो आधा केते 12.5 तबे यार मध्यमा केते 12.5। जो माने न बुझी पारुछ एमिति लेखियो आ जो माने बुझी पारुछ से माने सूत्र पके कि निजे निजे लेखियो। 7 नंबर प्रश्न अछि निम्नोक्त लब्धांक गुड़िकर माध्यमान निर्णय कर। माध्यमान निर्णय करिया सूत्र भी मेंशन करियो पिलाने सूत्र मेंशन लेखिबा मोस्ट जरूरी बहुत गुरुत्वपूर्ण। सूत्र लेखिले 1 मार्क मिलिबो आ आंसर पई तुमको 1 मार्क मिलिबो 2 मार्क रे। 7 नंबर प्रश्न अछि निम्नोक्त लब्धांक गुड़िकर माध्यमान निर्णय कर। माध्यमान निर्णय करिया सूत्र होची सिग्मा x/n। सिग्मा x माने सब संख्या गुड़िक आग मिसई दबो ऊपर लिखि दबो जेति खेला एवं ता तळे केतोटी संख्या अछि गोटे जोड़े 3टा 4टा 5टा जेति की संख्या गुड़िक प्रथम मिसईबो नंबर ऑफ एडिशन कर दबो डिवाइडेड बाय जेतिकीटा संख्या थियो ताकू हरिकी आंसर लिखिबो। ये थिला टोटल आउट भी क्वेश्चन अछि पिलान देखिया देख 8 नंबर प्रश्न अछि माध्यमानर सुविधा लेख। 9 नंबर प्रश्न माध्यमानर असुविधा लेख। 10 नंबर प्रश्न केंद्रीय प्रवणता माप कौन। 11 नंबर प्रश्न केंद्रीय प्रवणतार माप गुड़िक लेख। 12 नंबर प्रश्न मध्यमा माध्यमान निर्णय करियार सूत्र लेख। मध्यमा निर्णय करिया सूत्र लेख एवं माध्यमान निर्णय करियार सूत्र लेख। ये तुम टोटाली 48टा क्वेश्चन हो गला टोटाली 48टा 2 मार्किया सिलेक्शन क्वेश्चन हो गला तुम +2 बोर्ड एग्जाम 2026 पई। तुम टेंशन नियनी एतिक पढ़ ता सहित सिलेक्शन 3 मार्किया पढ़ ता सहित लॉन्ग क्वेश्चन भी सिलेक्शन दिया जायछि सेगुड़ी पढ़ दियो एग्जाम रे बहुत हेल्प पाइबो आपण माने। वीडियो टी को एठी एंड करली रहिली धन्यवाद।